ᱛᱨᱤᱯᱩᱨᱟ ᱨᱮ ᱢᱟᱹᱱᱢᱤ ᱠᱚᱣᱟᱜ ᱟᱨᱡᱟᱣ ᱵᱟᱹᱲᱛᱤ ᱟᱠᱟᱱᱟ ᱯᱮᱱᱰᱟᱢᱤᱠ ᱦᱟᱞᱚᱛ ᱨᱮ᱾ ᱵᱤᱡᱮᱯᱤ ᱦᱮᱡ ᱛᱟᱭᱱᱚᱢ ᱛᱨᱤᱯᱩᱨᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱹᱣᱰᱤ ᱟᱹᱨᱤ ᱠᱮᱴᱮᱡ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱠᱟᱛᱷᱟᱭ ᱢᱮᱱ ᱠᱮᱫᱟ ᱞᱚ ᱮᱱᱰ ᱮᱰᱩᱠᱮᱥᱚᱱ ᱢᱤᱱᱤᱥᱴᱟᱨ ᱨᱚᱛᱚᱱ ᱞᱟᱞ ᱱᱟᱛᱷ᱾ Development of a state, particular state, depends on its GSDP and per capita income. This is the actual development. In our state, when we will come in power in state of Tripura in the year 2018, at that time, GSDP of the state was 43,715 crore. But after coming in power, 18-19, GSDP of a state 49,845 crore. Punjab Congress ᱛᱟᱞᱟᱨᱮ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱮᱯᱮᱨᱦᱮᱸᱰᱮ ᱨᱮᱱᱟᱜ ᱟᱹᱣᱟᱹᱭ᱾ ᱢᱤᱪᱷᱟᱹ ᱜᱮᱭᱟ ᱢᱮᱱᱛᱮ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱫᱟ ᱯᱟᱧᱡᱟᱵ ᱠᱚᱝᱜᱨᱮᱥ ᱨᱮᱱ ᱥᱴᱮᱴ ᱤᱱᱪᱟᱨᱡᱽ ᱱᱮᱥᱱᱟᱞ ᱡᱤᱮᱥ ᱦᱚᱨᱤᱥ ᱨᱟᱣᱟᱛ᱾ राहुल जी बहुत सारे नेताओं से मिले हैं, जिनमें पंजाब के नेता बहुत बड़ी संख्या में हैं और कोई भी व्यक्ति उनसे, कोई भी नेता मिल सकते हैं, इसमें कहीं कोई वो नहीं है। सिद्धू जी से मैं ज़रूर मिलना चाह रहा था, तो उन्होंने उस समय उनकी सास की तबीयत कुछ ख़राब हो गई थी, इतनी तक मुझे जानकारी है। जहाँ तक रहा हमारा घर, एवरीथिंग is in order. और कुछ होती है, जब जिस पार्टी में व्यक्तित्व होते हैं तो टकराहट होती है, उसका हमने समाधान निकाल करके दिया है। पार्टी अध्यक्षता की जैसे ही आदेश हो जाएगा तो उसको सब मान लेंगे। ᱛᱟᱞᱢᱟ ᱥᱚᱨᱠᱟᱨᱟᱜ ᱠᱟᱰᱮᱨ 25 ᱦᱤᱸᱥ ᱠᱷᱚᱱ ᱥᱟᱦᱟ ᱠᱟᱛᱮ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱮ ᱜᱚᱴᱟᱣ ᱟᱠᱟᱫᱟᱭ 5 ᱦᱤᱸᱥ ᱯᱨᱟᱭᱵᱷᱮᱴ ᱦᱚᱲ ᱵᱷᱮᱠᱥᱤᱱ ᱠᱚ ᱧᱟᱢᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱠᱟᱛᱷᱟᱭ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱫᱟᱭ ᱦᱮᱞᱛᱷ ᱢᱤᱱᱤᱥᱴᱟᱨ ᱵᱟᱱᱱᱟ ᱜᱩᱯᱛᱟ᱾ सच्चाई ये है कि वैक्सीन हम लोगों को उपलब्ध नहीं किया जा रहा है और हम लोग वैक्सीन के लिए परेशान हैं। केंद्र सरकार की तरफ टकटकी नज़र से देख रहे हैं। और अभी हम लोगों ने केंद्र सरकार से जो 25% केंद्र ने कहा था कि 25% जो है प्राइवेट लोगों को देंगे, तो हम लोगों ने अभी अपने विभाग से ये जो है कर दिया है कि हम 25% नहीं, हम 5% प्राइवेट लोगों को दिया जाए, 25% नहीं दिया जाए। ᱦᱤᱢᱟᱪᱚᱞ ᱯᱨᱚᱫᱮᱥ ᱨᱮᱱ ᱥᱤᱨᱟᱹ ᱢᱚᱱᱛᱨᱤ ᱡᱚᱭᱨᱟᱢ ᱴᱷᱟᱠᱩᱨ ᱴᱩᱨᱤᱥᱴ ᱠᱚ ᱴᱷᱮᱱ ᱮ ᱱᱮᱦᱚᱨ ᱟᱠᱟᱱᱟ ᱠᱳᱵᱷᱤᱰ-19 ᱨᱮᱱᱟᱜ ᱟᱹᱱ ᱟᱹᱨᱤ ᱠᱚ ᱢᱟᱱᱟᱣ ᱵᱟᱛᱟᱣ ᱢᱟ, ᱪᱮᱫᱟᱜ ᱥᱮ ᱱᱤᱛ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱛᱮ ᱦᱤᱢᱟᱪᱚᱞ ᱯᱨᱚᱫᱮᱥ ᱨᱮ ᱰᱮᱞᱴᱟ ᱯᱞᱟᱥ ᱵᱷᱮᱨᱤᱭᱮᱱᱴ ᱨᱮᱱᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱱ ᱩᱨᱜᱟᱹᱱ ᱵᱟᱹᱱᱩᱜᱼᱟ᱾ और जो इंफ्रास्ट्रक्चर हमने क्रिएट किया है कोविड के लिए, उस इंफ्रास्ट्रक्चर को भी अभी तक हमने कायम रखा है, उसी तरह से रखा है तैयारियां, क्योंकि ये नंबर कब बढ़ जाएगा, इस बात की कोई गारंटी नहीं। इस सूरत में हमने उस सारी चीज़ों को बिल्कुल इंटैक्ट रखा है, तैयार रखा है। और पर्टिकुलरली जो थर्ड वेव का जिसका जिक्र हो रहा है, उसके लिए जो तैयारियों का जिक्र हमने पहले भी किया है, और उसमें जिक्र ये आ रहा है कि बच्चों के लिए वो ज़्यादा घातक होगा, उस दृष्टि से उस चीज़ के लिए भी हमने तैयारी की है। और मुझे पूरा भरोसा है कि अगर ऐसी स्थिति आती भी है तो उसमें भी हम जो है कठिनाई में नहीं, हम सारी चीज़ों को हैंडल कर लेंगे। हमारी कोशिश यही है कि हिमाचल प्रदेश में पर्यटक भी आए, लेकिन पर्यटक आने के साथ साथ में कोविड के जो हमारे नॉर्म्स हैं, जो हमारा प्रोटोकॉल है, उसका भी पालन हो। ᱥᱨᱤᱱᱚᱜᱚᱨ ᱨᱮ ᱡᱚᱵᱚᱨ ᱛᱮ ᱫᱷᱚᱨᱚᱢ ᱠᱚ ᱵᱚᱫᱚᱞ ᱞᱮᱫ ᱛᱟᱭᱟ ᱢᱚᱱᱢᱤᱛ ᱠᱚᱨᱟᱜ᱾ ᱛᱤᱦᱤᱧ SAD ᱟᱹᱜᱩᱣᱟᱱ ᱢᱚᱡᱤᱱᱫᱚᱨ ᱥᱤᱝ ᱥᱤᱨᱥᱟ ᱥᱟᱶ ᱫᱤᱞᱞᱤ ᱨᱩᱣᱟᱹᱲ ᱮᱱᱟᱭ᱾ ᱠᱳᱵᱷᱤᱰᱥᱤᱞᱰ ᱵᱷᱮᱠᱥᱤᱱ ᱪᱮᱛᱟᱱ ᱨᱮ ᱵᱮᱱ ᱵᱟᱝ ᱞᱟᱜᱟᱣ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱵᱷᱩᱴᱟᱱ ᱨᱮ ᱤᱭᱩᱨᱳᱯᱤᱭᱟᱱ ᱨᱮᱱ ᱨᱟᱡᱽᱫᱩᱛ ᱩᱜᱳ ᱚᱥᱛᱩᱛᱚ ᱞᱟᱹᱭ ᱟᱠᱟᱫᱟᱭ᱾ No, thank you for inviting me and thank you for giving me the opportunity to clarify. I mean, there is no banning, no banning. That's the first clarification. So we have set up in place a system, this EU digital COVID certificate, which is meant to facilitate travel within the European Union. Basically, this certificate serves as a proof that the person was vaccinated against COVID or received a negative test. or recovered from COVID-19. Bharat ᱨᱤᱱᱤᱡ ᱵᱤᱫᱮᱥ ᱥᱩᱛᱨᱮᱛ ᱦᱚᱨᱥᱵᱚᱨᱫᱷᱚᱱ ᱥᱤᱝᱞᱟ UN ᱨᱮᱱᱟᱜ ᱥᱤᱠᱩᱨᱤᱴᱤ ᱠᱟᱣᱩᱱᱥᱤᱞ ᱜᱟᱞᱚᱪ ᱟᱠᱷᱲᱟ ᱨᱮ ᱥᱟᱭᱵᱟᱨ ᱥᱤᱠᱩᱨᱤᱴᱤ ᱨᱮᱱᱟᱜ ᱢᱮᱱᱴᱮᱱᱮᱱᱥ ᱠᱚ ᱤᱱᱴᱟᱨᱱᱮᱥᱱᱟᱞ ᱯᱤᱥ ᱮᱱᱰ ᱥᱤᱠᱩᱨᱤᱴᱤ ᱵᱟᱵᱚᱛ ᱛᱮ ᱜᱟᱞᱚᱪ ᱞᱮᱫᱟᱭ᱾ Pervasive and boundaryless nature of cyberspace implies that we are only as strong as the weakest link in the global network. Only together we can achieve the goal of a globally secure, resilient cyberspace, and we must ensure that no country is left behind in this collective endeavor. BJP ᱟᱜ ᱵᱷᱳᱴ ᱵᱮᱝᱜᱚᱞ ᱨᱮ ᱟᱭᱢᱟ ᱵᱟᱹᱲᱛᱤ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱚᱱᱟᱛᱮ ᱯᱮᱭᱟ ᱠᱷᱚᱱ 27 ᱥᱤᱴ ᱦᱟᱢᱮᱴ ᱟᱠᱟᱫᱟᱭ᱾ ᱠᱚᱝᱜᱨᱮᱥ ᱟᱨ CPM ᱟᱜ ᱨᱟᱡᱽᱟᱹᱨᱤ ᱵᱮᱝᱜᱚᱞ ᱨᱮ ᱢᱩᱪᱟᱹᱫ ᱠᱟᱛᱮ ᱢᱟᱨᱟᱝ ᱵᱤᱨᱳᱫᱷᱤ ᱞᱮᱠᱟᱛᱮᱭ ᱩᱯᱮᱞ ᱟᱠᱟᱱᱟᱭ ᱢᱮᱱᱛᱮ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱫᱟᱭ JP Nadda. तो हमारा वोट प्रतिशत 38.1 प्रतिशत रहा और 2 करोड़, 2.25 करोड़, 2 करोड़ 27 लाख वोट भारतीय जनता पार्टी को आए और 3 से छलांग लगाकर हम 77 पर जाकर के पहुंचे। 77 सीट भारतीय जनता पार्टी ने जीती। इसको हम लोग ध्यान रखें। एक लंबी छलांग भारतीय जनता पार्टी ने लगाई है। और तो और, कोई मैदान में नहीं रह गया, सामने टीएमसी और लड़ने वाली भारतीय जनता पार्टी। 3 दशक तक रहने वाली सीपीएम समाप्त हो गई, 2.5 दशक तक रहने वाली कांग्रेस पार्टी समाप्त हो गई और सिर्फ भारतीय जनता पार्टी ही विपक्ष के रूप में बन करके आई है। ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮ ᱱᱤᱛ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱛᱮ 51 ᱜᱚᱴᱟᱝ ᱰᱮᱞᱴᱟ ᱯᱞᱟᱥ ᱵᱷᱮᱨᱤᱭᱮᱱᱴ ᱠᱮᱥ ᱧᱟᱢ ᱟᱠᱟᱱᱟ ᱢᱮᱱᱛᱮ ᱱᱤᱛᱤ ᱟᱭᱳᱜᱽ ᱨᱤᱱᱤᱡ ᱰᱚᱠᱴᱚᱨ VK ᱯᱚᱞ ᱠᱷᱚᱵᱚᱨᱤᱭᱟᱹ ᱫᱩᱯᱩᱲᱩᱵ ᱨᱮ ᱞᱟᱹᱭ ᱥᱚᱫᱚᱨ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ और ये 12 स्टेट्स में प्रेजेंट हैं: मध्य प्रदेश, महाराष्ट्र, पंजाब, गुजरात, केरल, आंध्र, तमिलनाडु, उड़ीसा, राजस्थान, जम्मू, कर्नाटका एंड हरियाणा। अलग अलग नंबर्स हैं। ये कल तक का अपडेट है। इसके ऊपर जो हमारी सर्वेलेंस सिस्टम है, वो पूरी तरह से जागरूक है और जहाँ जहाँ ये पाए गए जिस जिस व्यक्ति में, उनको जो बिल्कुल प्रोटोकॉल के हिसाब से उनको और उनके कॉन्टैक्ट को ट्रेस ᱟᱥᱟᱢ ᱨᱮ ᱢᱩᱥᱞᱤᱢ ᱜᱟᱛᱟᱠ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱨᱮᱸᱜᱮᱡ ᱠᱷᱚᱱ ᱚᱣᱟᱨ ᱨᱟᱠᱟᱵ ᱟᱨ ᱥᱮᱪᱮᱫ ᱰᱟᱦᱟᱨ ᱛᱮ ᱟᱹᱭᱩᱨ ᱠᱚ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮ ᱴᱩ ᱪᱟᱭᱤᱞᱰ ᱯᱚᱞᱤᱥᱤ ᱞᱟᱹᱜᱩᱭᱟ ᱢᱮᱱᱛᱮ ᱥᱤᱨᱟᱹ ᱢᱚᱱᱛᱨᱤ ᱦᱤᱢᱚᱱᱛ ᱵᱤᱥᱣᱟ ᱥᱚᱨᱢᱟᱣᱟᱜ ᱵᱟᱨᱛᱮ᱾ Do not think that there is any reaction from any Muslim people, because All Assam Minority Students Union, both the group has met me in last 1 month twice, and they have openly welcomed that yes, Muslim population in Assam needs population control measures, or they need to control population.